तेकर लिए माफ करू। अउ ये मोर बहिनी के ना, ननद के ना, आज शादी होत, आज बरात आए हे त परघाए बर आवत हे मन ह सबो झन ओ तरफ से। अउ ए तरफ ओदे डीजे खड़े संगवारी हो, डीजे से लेट हो गे रिहिस थोड़ा से, त डीजे अभी आगे, त डीजे अभी आगे ना, अभी परघाबो बढ़िया अउ मजा लेबो अउ नाचबो घलो कहत हे हमर दीदी ह, त सबो झन नाचबो संगवारी हो। अउ वहाँ दे हमर गड़वा बाजा वो तरफ हेवे, वही दे त सबो झन नाचत हे जम्मो झन ह। तो अभी हमन ह परघाही बाजा त बरात ल, त फिर निकलबो। हमर काका मन आगे, कैमरामैन भी आगे संगवारी हो। तो बने रहो वीडियो में, अभी बरात परघाही तेल दिखाबो आप मन ला, ठीक है संगवारी हो, बने रहो वीडियो में मस्त। ए, भांची घलोक आगे कूदत कूदत दे, देखो, ठीक है संगवारी हो, बने रहो वीडियो में। दोस्तों, मैं ब्लॉगर। तो संगवारी हो, हमन आहन एकदम फैंटास्टिक, एकदम रूम में दीदी मन के तैयार होए बर, जो काली वाले रूम हरे हमार, है ना। एदे हमार दीदी तैयार हो गए एकदम सुग्घर अकन मटमटहीन टाइप से, काबर एकर ननद के बिहाव हे त। एदे यहू बहिनी हमार बड़े दीदी भी तैयार हो गए एकदम सुग्घर अकन। यहाँ दे देखो संगवारी हो, एदे आई परेती ला देखो संगवारी हो, हमार मोटी दीदी भी एकदम फर्स्ट क्लास तैयार हो गए। नहीं, मैं सबले छोटे दीदी। हाँ, मैं भी तैयार हो गया संगवारी हो, मोर शर्ट अउ पैंट कैसे लगत हे कमेंट करके बताओ। एदे मस्त है ना। अउ ये बिंदिया विंदिया लगा हे, काबर रात भर जागे बर हे, तेकर सेती अब हमन आज चुपचाप सुतबो। त एदे मोर बीवी जी भी तैयार हो गए हे। एदे होवत हे, मतलब अभी का थोड़ा से कम कम बचे हे काटकन, तो यहू तैयार हो गए संगवारी हो। और ए तरफ जीजा मन भी तैयार हो संगवारी हो, जीजा भी तैयार हो गए हे। एदे बढ़िया, एदे मूछा उछा ल टड़ेर के एकदम, अउ पाउडर वाउडर उपक गए हे एकदम फकफक ले, एकर पोछाय नहीं है। अउ एदे हरे हमर बुआ, एदे हमर कोकिला मोदी बुआ भी एकदम तैयार हो गए, लिपस्टिक विपस्टिक लगा के बढ़िया फर्स्ट क्लास। अउ ये हरे अपन लल्लू जीजा, एदे देखो थोड़ा से, एदे सर, पापा भी तैयार हो गए संगवारी हो। पापा कपड़ा ऊंचे छूटे हे तो पापा अभी इसने हेवे, तो अभी जाबो हमन हा। और एदे से जम्मो झन तैयार हो गए संगवारी हो, तो मिलथन फिर वहीं हमन पार्टी में, मस्त पार्टी मनाबो आज, है नी। संगवारी हो, हमन शादी घर में आके खा पी के रेडी हन। हमर राजन भाई अभी खात हे लास्ट में। आखिरी में खात हे संगवारी हो। तो दूल्हा एक झन बैठे हे, दुल्हन गायब। अउ रसगुल्ला देखो, कतेक सारा रसगुल्ला धरे रहिस हे, सबले आधे मन ला बांटिस हे। अउ हमन ला का हरे तेन समझ नहीं आवत संगवारी हो, एदे। मंचूरियन ला का हरे कहा संगवारी हो, हमन जानथन। अउ हमर बेटा ल देखो, एदे, ए देख, जय जोहार बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भाग गे। कीरा काटल धन। भाग गे संगवारी हो, ओ नहीं बोलो कि के। संगवारी हो, आखिरी में खवात हँव मैं हा, सबो झन बर पानी पाउच अउ नाश्ता वास्ता के व्यवस्था करके, खाना वाना के व्यवस्था करके, दूल्हा मन बर खाना वाना के व्यवस्था करके, आखिरी में खवात हन एदे हमन हा। अउ जीजा हा ओ तरफ हवे, अउ रानू दीदी इति आगे संगवारी हो। अउ का कहिथे, सबो झन खात रहे, आखिरी में हमन खावत हन, कोई मत बताहू। संगवारी हो, अरे हमन मिलो दादी से, ए मोर दादी हरे, अउ यहू मोर दादी हरे, त ए मन मोर मतलब दादा घर से आए हे, अउ मोर मामी घर से आए हे, पूरा फैमिली एक साथ हे। त मैं ह देखावत हूँ संगवारी हो, खाए के बाद हमन जाबो दीदी घर, जिहाँ हमन ह का कहिथे कपड़ा उपड़ा पहिनेन तिहाँ। अउ पापा ह छोटे बाबू ला एकदम पोटार के धरे हे, अउ जीजा कहाँ हे ते नहीं दिखत हे, अउ सिद्धार्थ भी गायब हे। त मैं अभी खावत हूँ संगवारी हो, मिलथन हमन ह मस्त का कहिथे, तेज पत्ते चाप पर होगा। एकदम मस्त खाना बनाए संगवारी हो, एकदम ताबड़तोड़। देखो बढ़िया रसगुल्ला पाँच ठन झोंकाए रहूँ मैं, हाँ तीन ठन ले मन खा रहे, बस गोगरी मन हा, अउ दुए ठन भर में बाचे हे मोर बर, जेन दू ठन ला घलोक नहीं खाऊँ संगवारी हो, यही खाही एदे। मैं नहीं खाऊँ संगवारी हो, यही खाथे। तहन उहचे जाबो संगवारी हो, जिहाँ कपड़ा उपड़ा एक्सचेंज करन तिहाँ हमर दीदी घर। त त मिलथन फेर उहिचे, ठीक है संगवारी। स्टेज विस्टेज ला देखा देथन आप मन ला, त मोर बहिनी देखाही स्टेज मन ला कैसे का हे तेला। दिखाथन संगवारी हो, दूल्हा बेचारा अकेला बैठे हे अभी। बेचारा अकेला बैठे, उसकी दुल्हन उसको छोड़ के तैयार होने के लिए चली गई है। अरे, ये कैसन खाई है? खाए नहीं। डोसा खाओ। गुपचुप खाओ। ए। जय जोहार बोल। कम है यार। कम। आहे मन ममा घलो बैठे हे संगवारी हो। यार, ममा भांचा के प्यार देखो।